ते आ गइलिए बाबू अपने भोजपुरी के ग्लोबल स्टार जमन बाटे जेकर नाम है केसारी लाल यादव बा। त रउआ लोगन के बतावेला आ गइल बानी बाबू कि इनकर एगो और नया गाना आ रहल बा और वही गाना से हो सकल त रिकॉर्ड तोड़ दी हैं। तो बाबू हो आपके हम बता दें कि कुछ महीना पहले यानी कि 7-8 महीना या तो या 1 साल पहले एगो गाना आयल रहल केसारी लाल यादव जी के, जौने गाना के टाइटल रहे मर्द अभी बच्चा बा। वही से रिलेटिव ई गाना के लेके आ रहल बाटे और वही गाना के अपडेट रउआ लोगन के है गरीब छोट भाई पूरा न्यूज देवे के खातिर आयल बा। कुछ घंटा पहले ही ई गाना के पोस्टर शेयर भइल है, तो रउआ लोग हमारे स्क्रीनिया पे पोस्टरवा देख ली जा। मर्द अभी बच्चा बा, मर्द अभी बच्चा बा 2 आ रहल बा। मर्द अभी बच्चा बा पहले ही गाना आ चुकल बा बाबू, अब एके 2 में लेके आ रहल बाटे और ये गाना के लिखले बाटे पवन पांडे जी। केसारी लाल यादव जी के बाबू कौनो भी गाना रहा जब पवन पांडे जी लिख देलें वो गाना काफ़ी अलग ही पहचान दिला देला। और ये गाना में म्यूजिक देले बाटे अपन भाई आर्या शर्मा जी। ये वीडियो के डायरेक्ट कैले बानी लकी विश्वकर्मा जी। तो रउआ लोगन एकदम तैयार रही जा, काहे से हर दिन हम कोशिश करीला कि जितना जल्दी कौनो भी भोजपुरी इंडस्ट्री के स्टार के नया गाना आवता हम कोशिश करीला कि जल्द से जल्द आप सब तक गाना के अपडेट पहुंचा दें। तो ये बाबू 30 अगस्त हो, काल है शनिवार बा और काल है भोरे भोरे 6:30 बजे ई गाना के लॉन्च कैल जाए। 30 अगस्त के सुबेरे 6:30 बजे मेट्रोन म्यूजिक यूट्यूब चैनल बा बाबू, और वही चैनल पे ई गाना के लॉन्च कैल जाए मर्द अभी बच्चा बा 2। तो रउआ लोग एकदम बनल रही जा और अपने हई गरीब छोट भाई के प्यार दुलार सपोर्ट बना के रखी जा। हम बहुत जल्द फिर से रउआ लोगन के खातिर एगो और नया गाना का अपडेट लेके हाजिर होई जा।